पबजी बैन होगे, का करथस तेहा? अबे पबजी बैन होगे, काला खेलत हस तेहा? हैं? अबे पबजी बैन होगे, काला खेलत हस तेहा? अबे पबजी बैन होगे, काला खेलत हस तेहा? इस वक्त की बहुत बड़ी खबर आपको बता दें, भारत सरकार ने पबजी समेत चीन के कुल 118 मोबाइल ऐप बैन कर दिए हैं। पबजी को बैन कर दिया गया है। Cover me. पट्ट से हेडशॉट। तोला समझ नहीं आय वो, फौजी अभी युद्ध में लड़त हे बे। चल फोन ला रख, पबजी खेलत हन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आपके दोस्त मोनू साहू एक बार फिर से आपके सामने उपस्थित हुआ हूँ आपके अपन चैनल बीबीसी यानी बेहद बकवास चैनल। आप देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे पूरा पबजी के माहौल बने पड़े हे बे। ये पबजी वाला है क्या? तो चलो संगवारी हो, बढ़थन हमर दोस्त प्रीतम ठुल्ला की ओर, जानथन ओकर मन के बात कि अभी पबजी बैन होए के बाद ओकर दिल में का बीतत हे अउ का रिएक्शन हे ओकर। आओ संगवारी हो, देखथन फिर। प्रीतम जी, ए भाई, ए, लगथे हमर संगवारी ल बहुत बड़े सदमा पड़े हे बे। आओ पूछथन ओकर संगवारी, बहुत ही परम मित्र से कि ओकर दिल में अभी का बीतत हे। संगवारी हो, आप आवत, पेट्रोल खतम हो गए हे, भरवात हे बे। ये पबजी वाला है क्या? कहाँ से आते हैं ऐसे लोग भाई? तो चलो संगवारी हो, बढ़थन हमर अगला पबजी प्लेयर भाई साहब की ओर, जानथन ओकर मन के बात कि ओकर मन में अभी का चलत हे पबजी बैन होए के बाद। तो भैया जी, आप का कहना चाहत हो पबजी बैन के? फोन, फोन, काकर फोन है भाई, काकर फोन है? ओखर अगली के। तो देख सकते हो संगवारी हो, अभी हमर प्रीतम जी के मोबाइल में ओकर अगली के कॉल आथे, जेमे नंबर सेव हवे कलेशी औरत के नाम से। तो देखथन अभी का होथे। भैया, कॉल अटेंड करो। हाँ बेबी, हाँ बिच्चे तुहीच ला याद करत रहेंव। स्पीकर कर, स्पीकर, स्पीकर। हाँ। हाव, करबे नहीं रोगहा। अब फौजी रिटायर जो हो गए, जा खेल पबजी। साले, अतेक बड़े कोई कॉमेडी होथे बे? पवित्र टाइप के। अतेक बड़े कॉमेडी होथे साले। साले भारी बड़े कॉमेडी है बे भाई। ले ना बेबी, मैं बाद में फोन लगाहूँ। मत कर बे रोगहा, जा खेल पबजी। साले। अतेक बड़े कॉमेडी होथे बे। तो संगवारी हो, बहुत बड़े कॉमेडी हो गया यहाँ पे। तो देखथन संगवारी हो, एकर पेंशन ला केंद्र सरकार दिही कि राज्य सरकार दिही। तो तुहा मन के इंटरव्यू कंप्लीट हो गया भाई, तुमन पंचायत में जाके पेंशन के फॉर्म भर लू, ठीक है? मैं हा एकर इंटरव्यू लेता हूँ। ए भाई, ए, एती आ, एती आ, एती आ, एती आ, तोर इंटरव्यू लेना, एती आ, एती आ, एती आ। ये पबजी वाला है क्या? एती आ, एती आ, एती आ। ए भाई, रुक तो रे, ए। ये पबजी वाला है क्या? हाँ, तुहला के हूँ भाई। त भाई, ते मोला ये बता कि पबजी बैन हो गए हे भाई, त तोर मन में का बीतत हे, का होत हे तोर मन में? तो आप आगे भाई, मैं तोर से कल जुआर बात करूँ, ठीक है? अरे रुक तो रे, रुक तो रे, अरे बात तो करके जा, बात तो करते हुए जा। ए भाई, ए। No, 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 no. तो चलो संगवारी हो, चलथन हमर अगला पबजी प्लेयर भाई साहब की ओर, देखथन ओकर मन के का विचार हे पबजी बैन होए के बाद। तो भैया जी, हमन आप मन से पूछना चाहत हवन कि आपके मन में का विचार चलत हे भाई, पबजी बंद हो चुके हे, आप मन हमर चैनल के माध्यम से जनता जनार्दन ला आप मन अपन विचार बताओ। इंटरव्यू होत का जी? हाँ, हाँ, इंटरव्यू होत हे, बिल्कुल कैमरा सामने हे आपके। त बात ये हे कि ना, जो ये काम करे हे, बहुत ही अच्छा काम करे हे। मैं बहुत दिनों से चाहत रहूं, बहुत दिनों से भगवान से दुआ मंगात रहूं और आखिरकार जी, जी। भगवान मोर सुन लिस। जी। आज देखत हस तेहा जगह जगह न्यूज़ में। जी, जी। पबजी बैन हो गे। जी। बहुत ही अच्छा करिस ये। हमर आज के युवा पीढ़ी ला गलत रास्ता में लेके जात रहिस हे। जी। है ना, युवा मन रात रात को जग जग के पबजी खेलथे, दिन में दिन भर सुतथे, फेर पबजी खेलथे, खाथे पीथे सुतथे, पूरा पूरा युवा पीढ़ी बर्बाद हो चुके हे ए चीज से। जी, जी। बिल्कुल बंद ही होना रहिस एला। जी, जी। बहुत अच्छा काम करे हे, मैं फुल सपोर्ट करे हूँ, मोला कोई दिक्कत नहीं है, बहुत ही अच्छा काम करे हे। जी, जी। चल भैया, वो थोड़ा मैं दुआ उआ मांगूँ कि आगे लंबा टाइम तक बैन रहा या तो हमेशा के लिए निकल जाए। जो बहुत ही अच्छा लगा भैया जी से मिलके हमको। तो आपके, अच्छा। बहुत ही नेक विचार के हमारे भैया जी से हम मिले हैं यहाँ पे, और हम चाहते हैं कि भगवान उनकी जो भी है, उनके मन की बातों को सच सच कर दे। हे प्रभु, आप मेरे किस जन्म का बदला ले रहे हैं जो आप मेरे सबसे प्रिय गेम पबजी को आपने बंद करवा दिया? प्लीज, प्लीज, कृपया करके उसे वापस ला दीजिए। प्लीज, प्लीज वापस ला दीजिए। मैं आपके में अनलिमिटेड रिचार्ज करवाऊंगा, calling with data. Please, please वापस ला दीजिए। त चलो संगवारी हो, जानथन हमर बहुत बड़े पबजी प्लेयर भैया के मन के भावना ल जानथन कि ओकर मन में अभी का चलत हे पबजी बैन होए के बाद। भैया जी, आप मन हमर चैनल के माध्यम से हमर जनता जनार्दन ला ये बताओ कि पबजी बैन होए के बाद आपके मन में का चलत हे? पबजी बैन होइस हे, कोई अखल नहीं होइस। मैं हा टिकटॉक चलात रहेंव। टिकटॉक में अच्छा खासा फॉलोअर रहिस। ओला बैन करिस। अखलिस नहीं, मोला सरकार से कोई गिला शिकवा नहीं रहिस। जी, जी। ओकर बाद पबजी में आंव, ओमा खेल खेल के अच्छा खासा प्रो प्लेयर बन गेंव। नया सीजन में रॉयल पास ले रहेंव मैं, 800 रुपये, नया सीजन में। जी। अब खाली आदमी करे त करे का? जी, मैं आप मन ला समर्थन करथों। त भैया जी, फ्री फायर तो तको हे, ओला तो खेल सकथो आप मन। फ्री फायर किहिस चार पांच झन ह, इंस्टॉल करे हंव मैं। जी। ओमे मैसेज आइस मोर कर सर्वर से, भैया फ्री फायर आप मन जैसे प्रो प्लेयर बर नो हे, ये गेम नुबड़ा मन बर हे। तब अइसन में मैं का करंव? जी। ऐसे मुकाबला 1% भी नहीं हे पबजी के। जी। मैं हा जान दे दूँ। जी। जान दे दूँ, फ्री फायर इंस्टॉल नहीं कर नहीं करूँ। कोई इच्छा नहीं है, इंटरेस्ट नहीं है, लइका गेम है। जी। कोई मतलब नहीं। तो अभी आप मन का चाहत हो कि अभी आप मन का करना चाहत हो अभी? लास्ट बार है, सर्वर आजकल बंद हो जही। आथे पबजी खेले? बिल्कुल आथे। आथे? बिल्कुल आथे। निकाल मोबाइल। हाँ। लगा, कैमरा बंद कर रे। लगा रे। कैमरा बंद कर रे। बंद कर कैमरा। लगा। लगा। तो संगवारी हो, जब तक अभी हमर पबजी के सर्वर है, तब तक हमन अभी एक गेम खेल लेथन। तब तक आप मन हमर ये वीडियो ला लाइक जरूर करहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, कमेंट करू और शेयर करू। Let's go! Gather around! Add कर देस बादशाह मोला। ऐड हो गए, चला। चलो, आ जा फिर। चल, जल्दी। अरे, पोचिंकी में आओ रे।